हर हर महादेव। महादेव शंभु। महादेव गुडू जॅकेटन ना ना म्हणजे आली जी नाही गुडू किती गुड भारी हियो और महादेव हालू आहे ना हा सूर्य पडूची देऊ ना एपडी वर वाटतो आसपिरो ना एपडी वाटतो ना ए निका व्हिडिओ कर कर व्हिडिओ काय व्हिडिओ हर हर महादेव ये तो फिल्म टिकट करून ती दस्ता देती हर हर महादेव फिर आइलाळ हे बड भारी आपण रोज होता रो बे ना ना ते आगे पडे आइलाळ को बड भारी हे बडन ना ना आधी आर पडे सर भारी होतो या ठर आवरी गोळी अछि ना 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 एटा गुटी आसपिरो ना हां पडे हेला पडे ना बड तळे गया पटाय पटाय तळे गया तो पळे अशा का मु दाव दिनो शेवट सांगला सिया के ना पळे अशा ना ना एबार आण ना तो आरबडा सिम सांग ते बा से आजी बनी छो ते पळे अशा आयो ना धर सपोर्ट आसो ना मु दाव दिनो सांगला सिया सेपड़ नु यही बाटे यही बाटे यही आसुनो यही बाटे साल नाखी जेमी जदी यही बाटे नाखियो ना ए पत्थर मजिरो त नाखी हां भाग करियो सोइला देखा केता दूर ना सुनो यही बड़ा स्पीड होना यही बड़ा आसियो आराम से कैमरा कौन नो वीडियो वीडियो कौन मुड़ी है मोर वीडियो हो रहा आगे चलो जगन्नाथ घर को घर सारे घटा जाऊ ना ना निकल जाऊ ना ना हां हमें पतला बाबा खुशी पळेबो मु मोटी भिडी ना हे जाइता ना पळे आइथलणी काय चार टिके डर मारला हां टिके डर नो आ बोलू तू पथरा कसरा पटला अरे यार भीतर बहुत अरे यार भीतर ना जाई परियो मु पळेम धरो मु जेमिन चाल दे देखे त सेड पळे देखे ना कि ना आस मोबाइल धरो मु पळेम हां रा किछि बने रे केते छुआ जाउचन देखछ ना हां ये बाबा छे भाई को लागते आसुनो आजो का आइडिया ना ए मु आसी पाइनी सोआ मो गाली फाडला तू आनी बे बे ए एटी क्या बे हे आगो का ओ भाई साहब ये पूरा भय करियला जगा बस तमे आसे रो गई बस आसी ना के जीवन आ गया दादा मु आसी खाना नो बेसी खाना नो सेरी बस करे आ केते दूर आ पड़ा ओ भगवान काहे एटी कोन अछि किछि ना दादा बाबा पळे आसे हम डरवाल पळे आसे आसे पळे आवल पड़ो पछड़ा भीतर पसी की डर मारची काटा पछड़ा खसी पड़े किछि होने आ एडी आसपिरो ना थरे देखि जा हां चिंटे हमडी हमडी पळे ना तो पळे आस हेले बापा ओ तो आमे तो आमा दियन जा गोडो तो पळे मु जाउ से ता बुली के फेरी जा आमे दी जन जाउ हां जाओ तमे से बाटे फेर फेरी की पळे जो बाटे आइथलो से बाटे आस साहस करी पळे आस आसी कोठु आइजो आम घर ना हां हमर भद्रक आसा ओ भाई आगे तो हटो
ହଁ ମୁଁ କରୁଛି। କରୁଛୁ ତ ଆଜ୍ଞା ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ଗୁମ୍ଫା ଭିତରେ ପ୍ରବେଶ କରୁଛୁ। ଭଗବାନ ନଇକି ବାପା ନଇକି ଓହୋ ଭାଇ ହର ହର ଶମ୍ଭୁ। ଏଇବାଟେ ଯିବା ହଁ କେତେ ବାଟ ଏଠୁ ଏଇଟା ଅଳ୍ପ ବାଟ ଯାଇ ହବ ନା? ହଁ ମୁଁ ଯାଉଛି ଆଗେ ଆଗେ ଆସୁନ ଉପରେ କିଏ ଚଢ଼ିକି ଝାଡ଼ା ଯାଉଛି। ଧୀରେ ଧୀରେ ନଇକି ମୁଣ୍ଡ ବାଜିବ ନଇକି ଏଇଠି ଏମିତି ବସି ପଡ଼ିଲି ଏଇଟା ଠାକୁରଙ୍କ ପାଦୁକା ପଡ଼ିଛି ଦେ ଓହୋ ହେ ପ୍ରଭୁ ବାବାଙ୍କର ପାଦୁକା ପଡ଼ିଛି ଦେ ଏଇଠି ଆଉ ବଢ଼ିଆ ଜିନିଷ ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ଦେଖିବାକୁ ମିଳେ। ହଁ ସେଠି ତଳକୁ ପଡ଼ା ଗୁଡ଼ ତାପରେ ଡାହାଣ ଗୁଡ଼ ଏଠିକି ପଡ଼ିବ ହାତରୁ ପକା ଚାଲ ଆଉ କେତେ ବାଟ ଏଇ ଶଇଲା ନଇକି ହଁ ପୁରା ନଇକି ଏଇ ଠିଆ ହେଇ ପଡ଼ା ଶଇଲା ସରିଗଲା। ଏବେ ଆଜି ବୁଢ଼ୀ ଆଇନା ଆସୁନୁ ହେ ପ୍ରଭୁ କିଛି ନା ଦେଖେଇ ଏଇଟା ଗୋଟେ ରାସ୍ତା ହଁ ଏଇଟା ଡେରି ହେବ କହିଲି ବୋଲି ମୁଁ ଏଇଟା କହିଲି ହେଇବାଟେ ପୁଣି ହଁ ଏଇଠି କହିଯିବା ଏକାଥରେ ମଠରେ ବାହାରିବା ନଇ ନଇ ଫାଇନାଲି ଆମେ ପହଞ୍ଚି ଗଲୁ। ଓହୋ ହେ ଭଗବାନ ଦେଖିକି ଆଇଲା କହିଲା ରାସ୍ତା ଆମେ ଯୋଉ ରିଟର୍ନ କରୁ ତାପରେ ସବୁ ଭଲ ରାସ୍ତା ଭଲ ଅନ୍ଧାର ହଁ ଅନ୍ଧାର ପୁରା ଅନ୍ଧାର ନୁହେଁ ପାର ହେଇଯାଇଥିଲା ତାପରେ ଭଲ ରାସ୍ତା ଜୀବନ ଚଉଡ଼ା ରାସ୍ତା ଆଉ